अरे क्यां नै बेर कसीले थे, करणे ऊँट मटीले थे। मेले में एक मैं भी था, दो एक और रसीले थे। अर सुपने क्यूकर बुणदा मैं, सुपने क्यूकर बुणदा मैं, धागे गांठ गठीले थे, करणे ऊँट मटीले थे। और ये ओकाड़ा की आवाम के नाम पैगाम के जागण की रुत आ ली, अर थम सो रे सो। अरे जागण की रुत आ ली, अर थम सो रे सो। और सोवण की सौं खा ली, अर थम सो रे सो। अरे मैं तो कद का रुक के दे रह्या सूं थमनै। अरे मैं तो कद का रुक के दे रह्या सूं थमनै। दुनिया चांद पै जा ली, अर थम सो रे सो। और तड़के तड़के, तड़के तड़के एक मरी सी चिड़िया नै, अरे अपणी कौम जगा ली, अर थम सो रे सो। इन अशार के खालिक हमारे उस्ताद मुकर्रम, राजपूत वेलफेयर कौमी मूवमेंट के अदबी विंग के सरबराह, आप शागिर्दों से गुजारिश है खड़ा होकर एहतराम करेंगे। उस्ताद मुकर्रम जनाब राणा नौशाद अली कासर सदर महफिल सदारती खुतबा भी देंगे और अशार भी पेश करेंगे। का जो सबसे बड़ा शायर है, उसका ताल्लुक ओकाड़ा से है, उसका नाम जफर इकबाल है। सबसे पहले तो मैं जनाब जफर इकबाल नै सलाम पेश करूं और उसके बाद अपना कलाम पेश करूं। एक सुहाली दे राखी सै, मार कुल्हाली दे राखी सै। भाइयां से थोड़ी तवज्जो चाहूँगा कि भाई अपनी बातचीत छोड़ के शायरी सुनने आए हैं, थोड़ी शायरी अपनी। एक सुहाली दे राखी सै, मार कुल्हाली दे राखी सै। और शेर देखियो कि उसके कड़वे बोल नै सुण ल्यूं, उसके कड़वे बोल नै सुण ल्यूं, उसनै साली दे राखी सै। उसके कड़वे बोल नै सुण ल्यूं, उसनै साली दे राखी सै। और म्हारे धोरे क्यों नहीं आंदा, म्हारे धोरे क्यों नहीं आंदा, हमनै गाली दे राखी सै। बहुत शुक्रिया। म्हारे धोरे क्यों नहीं आंदा, हमनै गाली दे राखी सै।